भाई से पैसा मांगे खर्चा पानी कहीं कॉल जाई जाता नहीं तो का जाने दिहर की ना चलो मांगल अब देखल अब का होला। ए भाई तनी 150 रुपया देबो का करबो हमर तनी काम बघारा बा केतना दो मर दे 150 आना देबो तब हमर घर में छोड़ के थोड़े भाग जाए तो देख लियो दो मर दे साँझ में मिल जाए के चाहिए बाकी मर दे काम कोइले वाली मिली तो दे दे लो 150 बा दे दियो अभी ठीक बा दिया जाए भाई 150 रुपया ले लो 1 2 3 वाले खातिर लेके फरा अरे बाप रे 1 2 जाता नहीं मुर्गाई और चावल बनी गोदाम पर आधा रुआई खूब पियलाई मस्ती हुई बाप रे 1 2 एगो घर में बियाह पड़ गइल बा झटुआ सारे पैसा लेके भाग गइल बा खोजस जीव हमार हार गइल बा चल तनी मालिके लगे मालिके ओकर हल निकली मालिक झटुआ हमार पैसा लेके भाग गइल बा कर्जा खा के घर में कौन झटुआ हमार पैसा कर्जा खा के भाग गइल बा एगो घर में बियाह पड़ल बा खोजस जीव हार गइल बा मालिक भाई हमके दी गलुआ चल सरवा के खोज झटुआ कहां दी भाई के पैसा लेके भागल बा देखो तनी सब मालिक सही देखो तनी मालिक देखो तनी चलवा के लेके भाग गइल हमर पटना रवा झटुआ सारे भगा जाई तो मार के मुहा दी हो जाई साला गोल सब गोल मालिक हो ओकर भाई बाबा बैठल बा रे साला बताओ झटुआ कहां बा हमारा मालूम नहीं है झटका से बताओ साला कहां बा हमारा नहीं का मालूम झटुआ केने गइल बा चल साला खोज चल पैसा आई हड्डी भाई के पैसा लेके भागल पैसा लेके भागल बा साला तोर भाई चल बताओ कहां बा अब पी के कहीं पटाई लई अब पैसा लाट के ओकरा के देउगा अरे सरवा पकड़ा गई सब सामने दे देम पैसा ओके कर चल बताओ कहां बा सारी झटुआ ओह नो पैसा लेके 150 भागल बा हो गइला जे 3 महीना सारे झटुआ पैसा लेके भाग गइल बा 150 कौवे की सामने दे देम हम कहीं छोड़ द बिहाने दे दिया रे साला हेलो आ रहे बस आ गए सर बस आ गए रे साला हम तोरा पर तो रोज छोड़ के जाता नहीं औ हड्डी भाई के पैसा दिवा दिए ओ सारा झटुआ ठीक बा मालिक दिवा दे हां बस मालिक आ ठीक है अरे हमर झाटू भैया तो होदे पी के पगला गइल बड़े ये झाटू भैया क्यों रे अरे आई बा हो झाटू भैया ओ सारा रे हड्डी भैया हड्डी भैया के पैसा नहीं पड़े पैसा निकाल ले दे निकाल पैसा हड्डी भैया पैसा निकाल पैसा चला कब हमनी के पैसा मिल गइल हड्डी भाई के पैसा था हड्डी भाई चला के चला दारू गिरा के चल गए रम्मा का चल तोरा दादी गंजना में दारू सब गिरा दे है ना क्यों रे चलो हेलो दोस्तों दोस्तों ये हमारे गांव में कल लड़के हैं कॉमेडी वीडियो बनाए हैं तो दोस्तों कोई वीडियो बनाने वाला नहीं था तो हमने वीडियो बनाए हैं दोस्तों दुख इस बात के है कि हमने वीडियो में नहीं है दोस्तों कैमरामैन हमने बना था दोस्तों ये हमारा गांव में कल लड़के हैं कॉमेडी वीडियो बनाए हैं और हम भी बनाए हैं तो दोस्तों इसको हम लोग का सपोर्ट कीजिए और कमेंट कीजिए लाइक कीजिए सब्सक्राइब कीजिए शेयर कीजिए
तो दोस्तों नेक्स्ट वीडियो में मिलेंगे, तब तक लिए बाय बाय दोस्तों। बाय बाय दोस्तों।